तनी खाए का पानी कुछ ले आवा। अरे नहीं का सुनात का हो आ गइला ये बुढ़ा चल या तो चार नेपाल घूम के आ गइला लगले परेशान करे तू। बाप रे तारा ये एक बार में कान से ना सुनाला बस नहीं टीवी चलत लगा सीरियल देखत रहनी इतने में तो तू आ गइला परेशान करे। चिल्ला चिल्ला को जील मुश्किल कर देले भाई इतन को चैन से रहबे ना सारा घर के काम करते करते परेशान रहनी जब तक सोचनी कि कुछ बैठ के देखी फिल्म उलिम तनका गाना ना सुनी तब केना से चल या लागी कुछ ना कुछ बोले ई आई बुकी झगड़ा करत रहबू तोहरा तो खाली का हम बताएं तोहरा के ये बुढ़वा हमरा के सब समझे में नहीं खाता कि हम का पानी खाए के पानी ले आवा। कुछ ना मिली अभी खाना नहीं के बनाला बैठा 1 घंटा 2 घंटे के बाद खाना खाइयो। आओ महुआ कहां गइल बा हो ओ कट्ठा नई के ऊपर भीतर का करत चूल्ही घुसना भइल बा। अच्छा चूल्ही घुसना हो गेलन ये सब गाड़ी तो हमरा शोभा ना देवेला समझला कि ना मुंह पे कनको लगाम लगा के बतियाई करो। बाप रे तू हमरा के सिखाइबू बोले के चूल्ही घुसना हो गइल बा। तू निमन बारा नतिया तू निमन बारा हम नतिया को हटारू अगर गोपिया दे बुझला कि ना तो ये के मारे के गिराइबा तोरे के भगवान उठा के निकलत रहन तू ऊपर पर ना जाओ ने कि हमर जीवन मुश्किल हमर शांति से कम रहम घर में। बाप रे बाप जब से आई घर में घर बिगाड़ के रख देलो पीछे पड़ रहेला घर बिगाड़ के रख देले भैया ई। बाप रे ई कौन खानदान का ही कौन खानदान के तोहरे खानदान के है कौन खानदान के है तोरा थोड़ी अब नाच के रोक लगा ले बारा तोरा थोड़ी दिखाई दी तोरा खाली केनाउ से घूम के चला के खाली खाएला बहु है लिया हो लिया और कुछ तो तोरा बाप रे हाथ चमकावा चालू नाच करे आई बारू चल बा नाच करे आई तू तो बारू हमरे के चाबूर तू तो हमरे के चांद से ना रहे देला चांद से ना रहे देखो ना भाई का भइल का हाल करत का भइल आई हटवा से खाए के मांगता नहीं आ तू मऊ गाड़ी में घर में घुसल रहा था मुंह ठीक क के बोला ना पहिले माने भइल का भइल बुढ़ा गइल लेकिन समझदारी नहीं खेतर लगे ना तनको समझ एकरे चलते सारा बताओ तो हई मार के खूठा तोड़ देले ना तोरे चलते कितना हम पिटाता नहीं करे से तो बात ना समझ साफ तू बिगाड़ देले बाल में तोरे चलते देख मार के हमर खूठा तोड़ देले है ने करी पूरा फूल गइले ना बताओ तो जा ए छोड़ जाए दे चल हट जाके साया में लुका फिर डर जाता बूढ़ आदमी से बूढ़ा आदमी के आज तक ले बोले के दूर भइल हैं बोले के लूर बा कबो हैं आई साफ उहे त उहे भइल बड़ा साफ चल जा तेरे मेहरारू चल लड़ा पतो से ओ आई बाप रे बाप आई बाप रे बाप आई दे सुन बा मन मत हम तोरा के बताई हो रे मन में बाबू तो बनबा बताई है बुढ़ारी में कलयु के जमाना खन पटक मारे हैं तुर दी बाप न रहता साले तो तरह के मैं ही देती हम ना समझला हाय चल घर में चलता चल है ना आई बाप रे ये बुआ चलो जा आई जा आई आई में मऊगावा रे पीट के पीटिया